भोजपुरी के दू झन कलाकार मन आपस में झगड़ा करत रहिस हे। हमन तो छत्तीसगढ़िया जमीन से जुड़े आदमी हन, त हमन बढ़िया गद्दा लगा दे हन यहाँ। देख सकत हो संगवारी हो, बहुत सुंदर हवा भी चलत हे यहाँ पास। और ये हमर करण खान सर जी, देख सकत हो। अउ कुछ विशेष कहना चाहत हो सर? विशेष मैं ये बोलना चाहत हूँ, हमर छत्तीसगढ़ के जतना हमर चाहने वाला मन हवय, अउ हमन ला जे नहीं चाहते, हू मन ला बोलत हूँ कि छत्तीसगढ़ के एक बढ़िया बात बोलना चाहत हूँ मैं। वैसे ये सब बात मोला बोलना नहीं चाहिए, लेकिन बोलत हूँ, काबर के मैं जेन बोलत हूँ, दिल से बोलत हूँ। हाँ। 4 साल पहली मैं हा ना फेसबुक में देखे रहे हूँ कि भोजपुरी के दू झन कलाकार मन आपस में झगड़ा करत रहिस हे। जी। अच्छे बड़े बड़े ओमन के नाम रहिस हे। त वो वीडियो ला देख के मोला अपन आप में बहुत गौरव महसूस हो रहिस कि यार, हम छत्तीसगढ़ के मन हवन, हमर फील्ड में अइसन झगड़ा लड़ाई नहीं होथे। हाँ। हमन आज तक हमर छत्तीसगढ़ में कोनो कुकुर बिलई असन आपस में झगड़ा नहीं करे हे, जैसे ओमन लड़त रहिस हे। मोला बहुत भद्दा लगे रहिस हे कि यार, कैसन इंडस्ट्री हो गए हे, ओमन आपस में झगड़ा लड़त हे, एक दूसर ला गाली बकत हे, वीडियो में आके बकत हे, हाँ। पब्लिक प्लेटफॉर्म में बकत हे। देखो, जहाँ चार बर्तन रहिथे, वहाँ पे टकरा जाथे, ठीक बात है, लेकिन पब्लिक हमन ला चाहथे, मया करथे, दुलार करथे, ओमन के बीच में आके हमन एक दूसर ला अगर गाली बकबो, त एकर से बुरा चीज मोला नहीं लगा कि अउ कोनो हो सका। हमन कलाकार हन, कलाकारी करना हमर धर्म है, हमर यही जाति है, यही हमर धर्म है। हमन कोनो जाति, कोनो धर्म के नो हन। और दर्शक मन हमन ला अतना मया दे हे, अतना मया दे हे, हमर कर्तव्य बनथे कि हमन अपन हर आचरण से, हमर चाल चलन, हमर व्यवहार ऐसन होना चाहिए कि वो दर्शक मन बर एक आदर्श रहे। मैं हा कोनो प्रकार के नशा पत्ती नहीं करव। हाँ। कभी मन भी होथे तो मैं नहीं कर सकव, काबर के मोला कतको झन फॉलो करथे। वो मन मोला ऐसन देखी तो वो मन के दिल दिमाग में का गुजरही करके। हाँ। त एक आदर्श कलाकार के तौर पे सब झन ला रहना चाहिए। और मोला गर्व है कि हमर छत्तीसगढ़ में कोनो कलाकार आपस में झगड़ा नहीं करे आज तक के, ऐसा नहीं। हाँ, होथे का? अभी रिसेंटली होवत हवे। पता नहीं भाई, मैं तो ये सब मोर जानकारी में नहीं। मैं घर बनाए में व्यस्त रहे हूँ यार। बात सच है। हाँ। तो बस यही दिल के बात। सर, हमन नीचे में आप मन के ऑफिस देखे हैं, कई झन जो है अपन ऑफिस में जो है चेयर वगैरह रखते हैं, आप मन के ऑफिस एकदम नॉर्मल से जमीन से जुड़े हुए हैं। हाँ, मैं देखे हूँ सब झन अपन ऑफिस में चेयर रखते, कुर्सी टेबल रखते, तो मोला लगिस कि यार हमन तो छत्तीसगढ़िया जमीन से जुड़े आदमी हन, तो हमन बढ़िया गद्दा लगा दे हन यहाँ, मस्त आवव, बैठव, लेट लेट के बात करो, टेंशन फ्री है, बिंदास रहो। हाँ। फर्नीचर बनाना कोई वो नहीं है, वो तो बन जाही अगर दर्शक मन कमेंट्स करके बोलही कि फर्नीचर बना के रखो ऑफिस में, तो फर्नीचर बनवा लेबो। हाँ। मैं ये बोलना चाहता हूँ कि बहुत बड़े हिट पिक्चर आथे, हाँ। मोहि डारे 2। हिट ऐसे बोलत हूँ कि फिल्म में एंटरटेनमेंट है, कॉमेडी है, ड्रामा है, ट्रेजेडी है, गाना है, और भी ओकर गाना मन आवत है। मोरे चैनल करण खान एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल में आही, और सब्बो गाना पब्लिक मन ला पसंद आने वाला है। बहुत सुपरहिट, सुपरहिट गाना है।